म बने कांजी हाउस अउ सह गौठान निर्माण म भारी लापरवाही अउ रोका छेका अभियान ल पलीता लगाए के मामला आघू आए हे। कांजी हाउस म समुचित व्यवस्था नइ होए ले गाय गरुवा ह किसान मन के फसल ल नुकसान पहुंचात हे, संगे संग मेन रोड म बइठे नजर आत हे, जेकर ले सड़क दुर्घटना होए के संभावना घलो बने रहिथे अउ आए दिन मुख्य मार्ग म गाय गरुवा मन दुर्घटना के शिकार होवत रहिथे। गौरतलब हे कि 1 जुलाई से ही रोका छेका के शुरुआत हो गए रहिस अउ अइसे म नगर पंचायत द्वारा भटगांव म अस्थायी कांजी हाउस अउ गौठान निर्माण बर लगभग 3.5 लाख रुपया के लागत ले तैयार करे गए हे, जेमा गाय गरुवा मन के सुरक्षा बर छावनी के व्यवस्था नइ करे गए हे, जेकर कारण बरसात के दिन म अस्थायी कांजी हाउस सह गौठान म चिखला ही चिखला देखे बर मिलथे अउ एकर चलते सब्बो गाय गरुवा ल भारी परेशानी के सामना करे ल पड़थे। अब कहाँ रोका छेका चलत हे साहब? वहाँ गौ गौठान बनाए हैं, वहाँ तो कुछ साधन नहीं, न फर्शीकरण नहीं, न कुछ नहीं, एक भी गाय गरुवा से बछरू कुछ वहाँ नहीं पहुँचत हे, कोई व्यवस्था नहीं है। तो यहाँ तो केवल दिखावा के रूप में घेराव हो गया हवय जरूर, मगर यहाँ अभी तक अब फसल ल किसान मन के अक्सर नुकसान करत हे गाय गरुवा, और यहाँ रोड में अक्सर एक्सीडेंट होवत हे। नगर पंचायत भटगांव के किसान संघ अउ नगर के सब्बो किसान मन नगर पंचायत अधिकारी के लापरवाही से भारी निराश हे, जेकर से 3.5 लाख रुपया के लागत से निर्माण करे गए अस्थायी कांजी हाउस गौठान म पूरा तरह से शासन के पैसा के दुरुपयोग करे गए हे। संगे संग छत्तीसगढ़ सरकार के महत्वाकांक्षी योजना रोका छेका अभियान अउ गौठान निर्माण हर अधिकारी मन के उदासीनता के शिकार होवत हे। अतका ही नहीं, पाछू कुछ दिन मुख्य सड़क म 11 ठन गरुवा के सड़क दुर्घटना म निर्मम मौत हो गए रहिस, जेन ए जिम्मेदार अधिकारी मन के लापरवाही ल जाहिर करत हे। किसान मन बताइन के अब फसल मन खेत म लहलहाए चालू हो गए हे अउ अइसे म गरुवा मन फसल ल नुकसान पहुंचावत हे। शासन के नगर पंचायत के द्वारा कांजी हाउस का निर्माण 3.5 लाख के आसपास राशि से किया गया है, लेकिन भारी लापरवाही और शासन के पैसा का दुरुपयोग किया गया है। उसमें निर्माण कार्य नगण्य है, किसी प्रकार का समुचित सुविधा नहीं है और यहाँ तो कहिए किसान खास करके बहुत ही दुखी और परेशान है। लगभग आज 4-5 वर्ष हो गया, भटगांव में कांजी हाउस नहीं है और किसानों का फसलों को मवेशी जो है चर रहे हैं और रोड में खास करके शाम को आप देखिए, रात को, सुबह तो निकल ही जाते हैं चरने के लिए फसलों को, लेकिन शाम को 5 से आप 10 बजे रात तक या रात भर देखिए कि रोड में ही बैठे रहते हैं। किसान मन जिला प्रशासन से निवेदन कर कांजी हाउस सह गौठान म समुचित व्यवस्था कर निर्माण करे के मांग करे हे, जेकर से रोका छेका अभियान अउ गौठान निर्माण के सही निर्वहन हो सकय। संगे संग जिम्मेदार अधिकारी मन ऊपर कड़ा कार्रवाई के मांग घलो करे हे। बिलाईगढ़ ले हमर डिजिटल रिपोर्टर संदीप पटेल के रिपोर्ट।